दिन रात चॉकलेट खाता रहता सर जे दाता भाई एगो जो निकलल बा ना झड़ जाए के किनोइला चॉकलेट खाली मुंह तकला पापे निहारे अरे अच्छा ना बेटा ना ये मत करे जा ये हमारे दिल के धड़कन है बतावा साल भर के बुझाई लगे वहाँ के कि कम से कम नैहरवा बानी तो लड़का बा मेहरानू भी है तो कुछ पैसा भेजवा दी परब त्योहार में ये सब ना बुझाला बेटा ए बेटा हंसते हंसते चला थारे के पटाखा मंगा दे तनी नाना ले छड़वा ना खइबा ना जी माने का जी खाली दुआरे अगोरला से होई एगो ले लेबानी झुनझुना बजावत रहतनी दिन भर तो का हो भौजी हम लइका दिन रात पेंट माने खेले लाके नहीं खजाओ खेलाओ ना कैसे बोलेलु भौजी लइका के मतलब का बोलन बुढ़ाऊ हम ही जानते हैं बाबूजी कहां गोल बनी हम लइका पे ना झजु होइनी हम लइका के तबीयत ठीक नहीं है ठीक बा त कहानी खाना के लिया जा बाप के टेंशन नहीं के कि हमर बेटा बीमार बा माने भार बनी का आइल भी नहीं भार नहीं के ठीक नु पूछा था बियाह शादी के बाद नु लड़की भारे होल सर का गोल बनी बुढ़ाऊ माने आजो माने रिफाइन और चीनी ई कुल नहीं है पड़ाका उड़ाका नहीं हमर बाल बच्चा नहीं खसन तो ई जौन बतिया हमरा भी कहतड़ू ई बतिया जाके बाबूजी से कह हमरा भी काहे चिल्लातड़ू त कहां गोल बनू है न पूछा तनी गइलो यान नकु जानत कि बम पड़ाका के दुकान खोल ले बड़न दुकान पर बैठल हो यान कतनो पड़ाका पुड़ुकी के दुकान खोले बड़न नु ते हमर लइकन के निकाल के दे ना दियो नहीं इतना कंजूस में के हमन जब जानते बड़ू तब मुंह खोल ले बड़ू साल भर के दिन में बनी के झगड़े होई है बेरा मुंह जाके बाबूजी से कह हमरा से मत कह जा जकर दिन पाता रहला नु हेतरा लोला ना बजावेला जननी सही है कॉल गल बगे के भौजाई बोली सर बताओ है जी नैयर में आके हम रह का कोई नहीं 10-20 दिन इनका खातिर हम भारे हो गइल बनी चल रे बेटा तोरा के चल पड़ाका दिवाई चलो तो नहावा धोवा के नया पहना दी पड़ाका छोड़वा ना ते नचता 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 नच नच अरे बल्ले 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 अरे बच्चे मारे तो नचता नचता चल आजा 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 नच अरे बल्ले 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 चलो तारा के नहवा दी धोवा दी करता बल्ले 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 होए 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 पड़ाका छोड़वा अरे उल्ला ले चलो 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 नहवा दी चलो अब को दिया तो नहवा धोवा के नया पहना दी पड़ाका दीवाना पड़ाका हो 10 रुपया के एक दर्जन 12 दर्जन के रखा है रे तो के सारा कहीं कैसे ही हम लिया आई नहीं रे इंग्लैंड से तो काहे मोटी आवत है तो चिनो रे तोरा के ई तरह हम लिया आई नहीं है रोड पर चला तरा ये दे दो भैया ये भैया दे दो मांगत रहा सरो कहीं का तकनी चला हां बैठ का रे बच्चा पड़ाका चाहिए कौन पड़ाका लेबे देख है बक्सर के पड़ाका है कैमूर के पड़ाका है रोहतास के पड़ाका रोहतास का आईना रे है रोहतास के आते खैरिया बनाई हे हां समझो कि बहुत कलकत्ता के हई वाला बम चाहिए कौन रे ये बा ये वाला तोरा से ना खरीदाई रे खरीदा जी दमा बोल तबे ना जनता कितना के कितना के है उड़ावे वाला उड़ाने वाला चाहिए उड़ावे वाला अरे दुश्मन के उड़ावे वाला रे दुश्मन के उड़ावे वाला आई देख आई चाइना के माला देख देख का लिखल बा 5 गो लिखल बा ये का रे क्या लिखल रे 8 आई का लिखल रे 5 हां देख ये 5 है 5 8 5 मतलब दोनों जनमत यार यारी बा बीच में जनमत हमारा कह दिया हमारा दुश्मन होई अगर ना हमसे पड़ाका खरीदी ओकरे घर में राती के छोड़ा बैठे ये बुलेट चाहिए तो काय ये बुलेट मोछिया ई जानत ले ये 35 रुपया के ना 10 गो दे दो काय दो ये बाबा दर्जन के हिसाब बेचाला दर्जन के हिसाब ले साला ठग लेबे दे चला त सीजन तू काहे तो ले लेबे ना तो महंगा कब जाता महंगा तोरा के लागत है रे हमरा के त हम त लिए लही बड़ी पे चाहिए ले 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 तो भैया ले रहता बोल जा रहा है ठुसकी बेटा मंगरुआ देता 10 रुपया तू 30 रुपया के बेचता ला तू जो जा मगरुआ दे थोई ना 1 रुपया के तो जा ले जाओ ठीक है भाग भाग
शाम के आइन के दन अरे ला बम लेबे उड़ा दे भाई चीज वाला बम ना तो वही में बढ़िया जी बचनते रे अजी कौन है रे काहे माने एगो हत दुकान का खोलल बानी एकरा का गोरा तनी दिने राती आय आय अपन घर कुछ ना आवेला का भइला का ला शर्म बाकी ना पढ़ाइलो में तने बताई हमरा के का चाहिए ए रौना तने तीन खसन हमर बेटा बेटी ने खसन जी जब बेचला से बची तब ना रहती नहीं खेलिया सब बड़ा कने खइया सन रिफाइंड चीनी मैदा सूजी ना लाई में के अबे रस दुकानिया तोड़ देबे हमरा के जानत नहीं तो तोड़ देबी तोरा भरोसा तो का तोड़ नहीं रे खोला ही ना बोल ना तोड़ देबी तू जब भरवे तोड़े वाली ना तोरा घरे जाई उ पाछो रही नून भात खासा हां त आई में रो के दे दे परोसा बना के ठीक बा आई खाए कर दादा आज एक सेकंड में खाना देवे खातिर का दादा पर खाते ना बाउर हो जाई बाउर हां तब दूगो चूल्हा जरी ठीक दू बना के खाई ना पर अब बा का घारी में सनकल जाता नी तोर भाऊ जाए जन पे ना चूल्हा कहते दूगो बने का करे को लिट्टी चोखा बनाओ दी आई गोरी बात है का बोलो? चूल्हा हो जी ना ताई देख रहा लौरिया गोदर बाबा ने आ जाए मेरा बुढ़ा घर है ना तर खाए पानी बंद कर दमर नाम ना ना लागा था कि कौन काना फुसी बोल देल बस गलिया बगलिया का ला कहलाऊ तोरे पर भरोसा है दुकान खोल लाई मार दिया जा जाके दुआर पर भलो हम लिट्टी चोखा बना के खाई जब ले हमर हाथ में गुण बा आंख में हमर पावर बा तब ले खाई रे तोरी का सारा पाम जिया तई का गजल हो जा हमरा के अरे भगरा दुकान सोकान बंद कर चाहे जिंगे रहिए बैठे रहिए हम तनी घर से आवत की का भइल बा का ना ठीक है काहे की मरचाई नहीं लहकल है सब ओहनी के ना तनी की पानी डाल के ना सलोर कर दे त तनी तितैया तनी खत्म हो जाई ए बाबूजी क्या हो क्या रे बाबूजी हां का करता नहीं आई जा कुछ ना बोला का लेब का बाबूजी का लेम आ का दे में रौदा हमरा के देखा हाय देखा देखा तलवा देखा पाकिस्तान वाला हरियर बाम हाय देखा ये अमेरिका वाला जो देखला पियर बाम हाय देखा अपन के जिला के ए बाबूजी हमरा के ई सब मत बताई जनी नु हो जन घर में दूगी ड्रामा करके रख लेबै न समझा दी रहल दुलम कह लेबै चल जी अभी हम ससुरवा कहीं ई बताओ सके हम जहर खा के मर दे कि रांची जाके हम जाके सर जी बोल मर जेते तो बलू का अच्छा रहल बाबूजी ना रोड़ा रहता हेते न कपार पर चढ़ल भी कहां भाई दुनी तोनी के कपार पर के बोझा बनी रे ठीक है चला घरे ए बोरा चली तू भैया दुकान देखिए ना तो लूट लिया सब कुछ सीजन चला था चल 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 घरे चल छो त हमू ना फटक नौकर लागल बा आदमी हो साल बा के दिन में हमर लइके ताकत सन आई बुड़को का ना पड़ाका के दुकान को छोड़ देता अपने फाटता बुझाता के दिन रात आवत तो मैं बेरा ना फैसला करवा देनी हूं हमरे के लेकर आ ना त अपना बाबूजी के लेकर रहस बस दूगो चूल्हा जरी त जरी बूढ़वा के हम ना बना के खियाई नौकर लागल बानी ऊपर बताओ साल बा के दिन में लइका नि सवार का भड़ा भड़ा कइले बिया हो आई देख दीपावली के हम किन के इकुल लेनी आ उदना ले धनतेरस कनु दा रही है पूछा अरे सुन हाउ गांव में बतियो तो रास्ते गोरी सो दुकानिए पे उनका से लड़े बाबूजी ले के कहता जी के कहता ना कि बुझी बतिया ना हमरा से आए ना बुझी। रौरा टेंशन में कि घर में कुछ बनी कि ना साल भर के दिन में लइका लेके हमरा सन के चलत तड़सन हैं सुन सुन बतावा तनी कसौ न तो बाबूजी हनु बूढ़ बनते दुकान पे कैसे चल गुले लड़े रे जाई ना अपन हक खाती गई हनी आई हो दादा तोर हक खातिर ते कतहु चल जीबे जाई काहे ना जी तते ढेर मत बोली ना तो अभी रौरा को छोड़ के जाए हमरा देरी नहीं खे राम लेके बुढ़ाऊ के मानती विष्णु वाला हाल करबे आए कि हमरो को छोड़ देबे ढेर हमरा फिल्मी दुनिया में ना कोई नहीं चुपचाप इज्जत से जाके बुढ़ऊ से पैसा मांग के मैं सामान हमारे दिवाली के चाहिए तो चाहिए तो एकरा घर उड़ा दे मांग लगा तुम घर में देख ले ए तोरा से असली बतिया नु है ठीक बा बाबूजी उहे तो बतिया बाबूजी जी से हमर बियाह करावेला अपना से काहे करे कलाई नहीं मंगलसूत्र रोरा काहे पहने बाबूजी जी से पहनवा देवेला सब उहे कहियन त बाप रे हई कलयुग में हई दादा बाप रे इता आजकल बियाह कइल गुनाह बा तोहनी लेखा मेहरानू कुल बदनाम करते सब मेहरानू के हाथ ना लड़ल गल रे हई हई चपला रुका तनु मार दे ना मेरा तो देख ले मामू घर से चल जाए हाय देखो घर के लक्ष्मी के हमरा चप्पल चलावे तोरा बुड़को का ना मरवा ता हमरे के कौन लक्ष्मी होली अरे घरवा में आ गया लागे गया अरे जी लोर गिरा था वो मार गई त ठीक रहा साल भर के दिन में हे गणेश जी लक्ष्मी जी उठा ले जाई जा हमरा घर के दलीदर भागो काका बोलते रही तहारा कहती है तहारा के क्या बोलतिया जाए के कहतिया रे
हे छठी माई तारे दिन आवे वाला बा। हे गणेश जी लक्ष्मी जी और हमरा घर के विपत के उठा के ले जा जा। मार के पकड़ा देलो तो अरे भाई वो पैसा बोला मेरे माऊ मत करो तारा ठीक कर दो। तो अरे मुआ बोला तियारा तई बोले थारा मुआ पर ना बोले ले का रे चिप दिने तिया हम कुछ चला दे हमर मुंह में से नतिया तो निकल जाए जान ले अभी तू। हम के तुम नहीं तू ही को बियाह करनु हैं हाय ले बड़ा हाय करे का कमी बा हमरा में का कमी बा। तोरा में कोनो कमी ना आई ये कमी है ना कि तू इतना गोर है ना भवकत है ना ये कमी है और कोनो बात ना तू रहती ना तरी सावर रहती करिया ना तो चली गोर बिया बुढ़ा ऊ ना लाज ना पता के मुंह नहीं खतवा के कैसन बिया। तो लाज है कि चाहा को कि बुढ़ा मर जाम पूरा राज करा पसर करा भी तनी मर जा बड़ा का बचत तरे का खोल ना पसर के रुक ना लाज बा मेहरानू के मरे बन बाप से लाज बा। तू लो आज लाए तो मन करता था कि मुंगा दी ये जरा हम एफआईआर कर दे अभी जानत के केस ठोक के घुसा दम के जीवन में चकिया पिसत राज बजा कर दे जाता तू केस कर भी रे बाबूजी हटा केस करी हो भैया केस करी झाड़ू से अच्छा सुधार सब बात कर ले बड़ा आई काम न तो की कर ले बात गांव समझ के जना तो जा सुनवाओ तो जा चला हो सरकार तने ससुर पता हो के मारल बोला जा मारे। अच्छा ये बता वो केस करी तो हमारा आदमी नहीं खा इन ना चस कर ले बड़ा इन कपार पर चढ़ा इनके हक बा बोले के तहरा ना बाबूजी हमार पाहु ना क्रिमिनल हवा क्रिमिनल अबे एक सेकंड में करा करवा दो और उठावा दे हम चलते रखी चली दुकान पे जाएंगे कहां कलवन देखिए आप पूरा हमरा दुकान ना चली दुकान में लिया किरा चले लिया आग लगा दे भलो ना केस करा तो वो हमके फंसाई दे केस करा के हमारा आग लगा दे दुकान में सब कहां मत जा जानना ना कहनी कि बियाह मत कर तो कोइला धदुगाई बियाह करे तू जानत ना अम्मा खा मत जानी कि दुर्गा नहीं लागत है तामा घर दुकान ही ना पार बत्ती नहीं हम देखत हो बस जाए दुर्गा हम जानी रे हमारा काम नहीं क्वेश्चन दुर्गा के भैया तू जा भौजी के समझावा जा हम जाते बोली नु तो कुछ अब हक है चिप के मुआ दे तार के ना ओकरा के जा जल्दी तू यहां से जाते हो बात बदल रहे देखा समझावा तनी तू जानत हो ना जितना सुंदर रहेली सन एक नंबर के छुछुंदर रहेली सन सुंदर है लेके जे देखी रूप के पूजा ना गुण के पूजा है जनी नु अरे जाए दे रे बेटी हो नाम मार ले रही है तक रहा करनी बेरा सब तू लाते के दे हमके ना मार के मुए देबे तोरा खातिर ठीक है वार करके कैसे मजार हो के चली बाबूजी दुकान पे चली हम मुंह चलती साथे जा